भाई लोग, आज हम लेके आ गए बानी खेसारी लाल भैया के। तो जानत बारा उ जवानी के गर्मी न टंकर से बुझावत बारन। तो इहे रउआ लोग के वीडियो में मिले वाला बा। तो देर ना करी, कर दिए वो लाइक, काहे कि आज के वीडियो में ना बहुत ही मजा आए वाला बा। तो ली वीडियो देखी। कहाँ कहाँ लेके घूमत रही ऐसी, बॉडी के गर्मी बा हीटर से बेसी। कि देखत बारा भौजी के का गजब की इनकर जवानी था मारत बाबू भाई लोग। क्यों एसी लेके घूमेला परेशान बाड़ी भाई, ई कौन जवानी के गर्मी बाहो। बॉडी के गर्मी बा हीटर से बेसी, कातूनी काहे फेंक देहिया से लूटी। आओ भाई लोग सुनला, भौजी कहतिया देहिया से फेंकता लूटी। आओ भाई लोग, बाबू सुनले रहला कि देह से लूटी फेंकेला। का जानी नहीं की भौजी के कौन कौन बीमारी होत बा, हमरा तो कुछ समझे में नहीं के आवत। हाँ जवानी के आगे होना टेंशन से पूछी। आओ भाई, हमार खेसारी भाई का कहत बाड़े, जवानी के आग हो आ ट्रैक्टर से पूछी। का हो भाई, ट्रैक्टरों से पूछेला का ना, शायद दोसर कुछो कहलन। रुका फिर से सुनता नहीं। हाँ जवानी के आगे होना टेंशन से पूछी। का हो खेसारी भाई, आ टैंकर से ना बुझी तो का करबो, जा रे मोड़ देते जाके समुद्र में डुबा के नइखे निकाल देवे के। 18 बरस में घुसते ही अगिया लागल हो। का हो भौजी, 18 बरिस में आग लग जाए भौजी, हमरा तो लगबे न पइल। का हो भाई लोग, रउआ लोग के लागल बा का, आ का तोहरो कहाँ लागल लौकैत बा। थकनी पाउडर मार मार नहीं भागल हो। अच्छा भाई, ई तो हमरा पते ना रहलक कि आग लागला पर पाउडर छीटल जाला। तो भाई तेऊ लोग छीटला का नानू से ही। कैसे ई परेशानी बोला हटी हो। काय भौजी जानत बारू तोर परेशानी कैसे टली, कि जे हमर भाई लोग देखत बारा इनके पास चल जा आ उहे लोग हटा दिया। का भाई ठीक कहनी हन, तनका हमरा भौजी के ठीक से हटा दिया। कौनो खोजा लवर जानी करा सबर, मिली मौरद जबर सारा कॉल कवर। हाँ हम सही कहनी हो, ये खेसारी भैया कहत बारा जाके लवर खोजा, देह के गर्मी भुता जाई। तू ही बोला एकरा से कब मिली छुट्टी। काय भौजी, हम तो समझा के थक गेनी। आगे भाग कहीं जा, केकरो के खोज के छूट जाई। ई जवानी के आग होनो टेंशन से पूछी। ई जवानी के आग होनो। तो भाई लोग वीडियो पसंद आयल हुई तो कंजूसी ना करम, एगो लाइक जरूर कर दे। और रउआ लोग इस चैनल पर नए बानी तो सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर प्रेस कर दे, ताकि ना इस प्रकार की वीडियो हमारा चैनल पर रोज अपलोड होखेला। जितना हो सके ना उतना शेयर करम। फिर मिलम हम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।